स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला शाम के गुड इवनिंग, है ना। लाइट वाइट, दिया विया जलाए के बेरा हो गई। तो ये रे बाबू कपड़ा, बाबू के मालिश आज जल्दी हो गए संगवारी हो। आज जल्दी कर डले, लगभग 5 बजे के आसपास कर डले शाम के। और बाबू हा तैयार होके फिर हाल के बाहर में घूमे के लिए। तो ये देखो संगवारी हो, दोनों कोई मन ह घूमत हे, इवनिंग वॉक करत हे। और चिड़िया मन जो है अपन अपन घर जाथे, ले मन देखे बर निकले बाहिर में। हाँ, एकदम बढ़िया। वाह, अब मम्मा मत कर भाई। ए ना, एकर कर ना बाबू जाथे ना, त एकदम सब पड़ जाथे, मस्त खेलथे एकरे सन में, पहचान डले होला, है ना? दीदी है, दीदी, दीदी हंसत हे। और जी, कुछ निकालता, मुँह को लेके ऐसे कर दिए। ये सिखाए, ये सिखाए। हाँ। ये ना, झिबरा झिबरा के ही सिखाए। तहूँ सिखा सही से, तहूँ जिबरात हस। पकड़ा ही जीभ ला कहा। अरे, अरे, तेरा बा। छोड़ दे बेटा, दर्द दे। मोर पास रहिस ना, तेकर पास जाहूँ करके रोत रहिस, उतना समय आ रहिस ना। वो देख ना, कैसे ओकर संग सोवत हे। अरे, अरे, भुट्टा वाला के बजे आही? एकदम गरम गरम। देखत कैसे होला? तेरे बाल को खेल रहा है। रहा लेनी पोरी चुंदी आवन दे पहली कहा थे। वाह, वाह। ए बाबू रंग रंग के काम करथे। दीदी के साथ बजा रहे हैं? बजा, बजा, बजा बेटा। नहीं, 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 बजाओ। हाँ। अटकन मटकन खेलत बाबू ह। अब बजा दे बेटा, और बजा दे, बजा दो। हमारी तो अभी हो गए है रात के समय, रात के 10:05 होत हे। बेटू ह अभी तक नहीं सोहे और बाबू के पापा ह गे हे मोर लिए भुट्टा लाए बर, है ना। यहाँ पे भुट्टा भुंजावत हे संगवारी हो, आहे भुट्टा वाले भैया ह। तो मोर लिए, मतलब, उतना समय आ रहिस हे शाम के समय में, पर यहाँ से चले गए ना, तो मोर खाए की इच्छा रहिस हे, तो बोलिस हे अभी यहाँ पे दुकान बढ़ाने वाला रहिस हे, तहाने देखिस हे कि भुट्टा वाला आहे, इसे करके ना, तो मोरो लिए भुट्टा ले बर गे। चलो, देखथन करे जगह है, है ना? हाँ, पापा। तो संगवारी हो, पति देव ह गे हे भुट्टा लाए बर, है ना। मोर पसंद से वो जानत हे कि मोला कैसने टाइप से पसंद है, ओकर कारण वो ह छांटत हे कि ऐसे टाइप से भुट्टा खाथे है, ऐसे करके। संगवारी हो, रात के 11 बज चुके हे और मोर बेटू के मस्ती ला देखो, एला नींद नहीं आत हे संगवारी हो। मैं बोलत हँव तब पलट के देखत हे। हाँ, आपको ही शिकायत कर रही हूँ बेटू। राजा बेटा, कितना मस्ती करेगा वैभव। संगवारी हो, एग्जॉस्ट चलत हे ना, ओकर कारण आवाज आत हे। एला देख, आहा, गिदी, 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 गिदी। हंस नहीं रहे। गुदी, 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 गुदी। गुदी, गुदी कहाँ गया? गुदी, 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 गुदी। गुदी, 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 गुदी। नहीं, मोबाइल नहीं देती बेटा। वैभव, वैभव, किसका नाम है वैभव? हाँ, देखो संगवारी, देखो, देखो, ओकर मस्ती। कितना मस्ती करेगा बेटू? कितना मस्ती करोगे आप? अरे देखो, गुदगुदी कहाँ गया बेटा? गुदु, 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 गुदु। गिर जाओगे, गिर जाओगे, लल्ला, गिर जाओगे। ये तो तीन ठन लाथा ना, दू ठन लाथा जी। ऐ, तो तोर कतना समय लगी जी? वहाँ 10 बजे गे रहे ते वहाँ 10:30 बज गए। मैं का करूँ, मैं वो खाओगे आप? संगवारी हो, पति देव लाए तो हे भुट्टा, पर ना मोला थोड़ा से और भूंजे वाला चाहिए, कम भूंजा हे, ओकर वजह से का करूँ, इतना टाइम लाए के बावजूद भी मैं हा भूंजत हूँ दोबारा। मोला ज्यादा भूंजा रथे तो ज्यादा अच्छा लगथे टेस्ट, ओकर वजह से भाई। हालांकि ये पूरा पक गए हे मस्त, फिर भी से कैसे आदत खा दी से मस्ती तो देख वहां दे। ए, गाड़ी चलने दो, वैभव का गाड़ी चलने दो। ओ, मोबाइल पर आवाज जी, एती देखबे। ओ दे। बाप। त संगवारी हो, देखो, रात के बजत हे 11:30। 10:30। देखा, 10:30। छी, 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 ब्रश नहीं करो, छी। ददा ला देखा, ददा ला देखा। भुट्टा के हो। ते खावत हस तेन ला लइका बेचारा देखत मुंह ला रे। वाह, मैं देख जाऊँ जब ते नहीं गया है, कोठा में मिलेगा। हट रे, बात मत कर, तो एकदम काला काला दिखत हे। तो थोड़ा सा दिखा के हो ना। तो संगवारी हो, देखो, 10:30 बजत हे, तो अभी हमन खावत हन, भुट्टा खावत हन संगवारी हो, अउ खाना खाए के समय हे अभी, हमन न दुकान बढ़ात हन, तन खाना खात हन। तो ओकर बदला में खावत हन भुट्टा। अरे देखो, यहू खावत भुट्टा, लेकिन ये चाब नहीं पावत, तो भुट्टा भुट्टा निकाली, ऐसा लगत हे। सुबह पता चलेगा पापा। सीधा उबल के निकलही। देख कैसे खावत हे। अब खोल रहे हैं, अरे। का संगवारी हो, भुट्टा खाए के बाद में खाना खाबो हमन। ए ले बेटा, ए। देखो कैसे खाते हैं। नींबू, नींबू। हमला जरा शौक तो इला ही लगत हे। हाँ। है ना? गरम भी नहीं लगत, ना नींबू के खट्टा भी नहीं लगत। हाँ। खा जाते, खा जावत। देखिस ना, लाए देखिस ना, तुरंत झपटे परत रही। हाँ। संगवारी हो, चलो, महूँ खा लेथों, गरम गरम है, बढ़िया। ले बेटा। गरम गरम है, तब तक के लिए खा लेना चाहिए, ठंडा हो तो मजा नहीं आए, मक्का उक्का। संगवारी हो, बेटू हे एती खेलत हे, अउ बेटू के पापा ला देहों खाना, तो आज सब्जी में बने हे मुनगा, बड़ी और आलू के सब्जी। बोलेगा छेवरिया सब्जी। अच्छा जी, पति देव के फेवरेट सब्जी। तोरो नो हे? हम दोनों के। हाँ, ते खुद बोले इसको मुनगा बड़ी और ऐसी बना करके। हाँ यार, सब्जी मन अच्छा लगता है यार, रखिया बरी के साथ। हाँ। लेकिन ओकर साथ में केसरी मसाला छिड़का रहना चाहिए। हाँ, तब अच्छा लगता है। और केसरी मसाला संगवारी मन के भुइयन हो गए। केसरी मसाला सिर्फ दुर्ग जिला बस में मिलते हैं। दुर्ग भिलाई में। नहीं, दुर्ग भिलाई में नांदगांव। नांदगांव में मिलते हैं? शायद तक मिला तो। अच्छा। नहीं पता, संगवारी मन कमेंट करके बताही कहाँ कहाँ मिलथे केसरी मसाला। 4 रुपये का डिब्बा आथे इतना बड़े। हाँ। अउ संगवारी हो, एकर मस्ती देख सकथो आप मन ह। इतना मस्ती करत नहीं है और रात के वहाँ देख ना, करेक्ट 11 बज गए है, नींद नहीं आते लइका ला। हट! इधर आ, इधर आओ, इधर आओ आप। गिरी जान डली। ओ माँ, अम्मा कथे। तो संगवारी हो, ये वाली वीडियो के एंड करे बर मैं भुला गए हूँ आप मन से विदा लेके लिए। और हाँ संगवारी हो, 2 दिन से बहुत ज़्यादा बिजी रह गए हूँ, दुकान के सामान लाए में, सामान जमाए में, और पति देव के लिए कुछ शॉपिंग करे हन ओकर बर्थडे के लिए, है ना। तो ओकर वजह से थोड़ा से बहुत ज़्यादा बिजी हो गए हूँ संगवारी हो, ओकर वजह से व्लॉग नहीं डाल पाए रहिसे, है ना। एकर लिए माफ़ी दो, पर कोशिश करहूँ कि रोज डेली में डाल सकूँ करके। तो ये वाली वीडियो ला बस अतने दूर तक रखा। तो वीडियो आप मन ला अच्छा लगे होही तो video like, share, comment, channel में नवा हो संगवारी सब्सक्राइब कर लू। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।